कंहिं ॾिसुमर चुल्ह ॾे घोरे ॾिसी चेल सां कांबो ॿधी पोड़े चयो। कंहिं ॾिसुमर चुल्ह ॾे घोरे ॾिसी चेल सां कांबो ॿधी पोड़े चयो। छा पुछी तो दर्द मुंहिंजे देस जो, छा पुछी तो हाणे खुंबे खेस जो। सिंध ॼण सुकरात आ तारीख़ जी हेमला की ज़हर जंहिंजे भाग में। जीअं बुरनू हो जलियो कंहिं जाग में। सिंध ईसा जीअं सुलेबन ते टंगी रत बदन रतु ई जंहिंजी कंघी। जा संभारा रक्स जी राणी हुई, सा संभारा वक़्त ॼण घाणी हुई। हू परस्तु अमुन जो बादशाह, दुल जो इंसाफ़ जो ॼण शहनशाह। चापड़ी ॾाढ़ी हुई ॼण अजरकी, वार वर में रहड़की ऐं ॾहरकी। हो हिंदोरनि जो शहर मुंहं दड़ो जो सिंधुअ जी हो कंधीअ जे तिर जियां। जंहिं ॼणियो तहज़ीब खे सिर सिर जियां। जंहिं सिंधुअ ते वेद वेही कंहिं लिखिया, जंहिं सिंधुअ तां गुर गुरुअनि सभु सिखिया। आब जो देवता पूॼो वियो, हाणे वारी सां मगर पूरियो वियो। चेल सां कांबो ॿधी पोड़े चयो, छा पुछी तो दर्द पंहिंजे देस जो। चेल सां कांबो ॿधी पोड़े चयो, को ठटो दर्सगाहुनि जो इमाम, जो थियो को करबलाउनि जो इमाम। अरब जो इस्लाम थी आयो अज़ाब, इब्ने कासिम को कसाबनि जो कसाब। सिंध में राकास जीअं काहे पयो, ॼण त बूढ़ा सां को गाहे वियो। मज़हबनि जे नाम में क़त्लेआम थियो, ऐं न्याणियुनि जो वॾो हुयो नीलाम थियो। सिंध बंबोरनि खां वई महरूम थी, सिंध हिंदोरनि खां वई महरूम थी। चेल सां कांबो ॿधी पोड़े चयो, छा पुछी तो दर्द पंहिंजे देस जो। चेल सां कांबो ॿधी पोड़े चयो, थोरो ई हिन ठटे खां पर भरो। इब्ने कासिम जो हरामी फ़र्क़ु तो दीन जी ख़िदमत कंदे खिलजी पुगो। संग बागुल जो ॿुधी खिलजी पुगो। धाड़ घोड़ा रिण गजो राड़ो थियो, मुसलमाननि जो नओं धाड़ो थियो। ताह दोदे जी हुयो तलवार में, ज़िलज़िलो हर नओं हिक वार में। नेठ दोखे सां मथसो वार थियो, नेठ दोदे धड़ सिसी खां धार थियो। हू बहू जीअं करबला में हुर लड़ियो, हो चने सर रत दांगी ते वरियो। सूमरनि जी साम हुई अबड़नि रखी, केर साम्हूं हाणे सिंधड़ी जूं झले। पाण ई तारीख़ खे अबड़ा ॼणे, पाण ई साम्हूं झले इन सिंध जूं। चेल सां कांबो ॿधी पोड़े चयो, छा पुछी तो दर्द पंहिंजे देस जो। चेल सां कांबो ॿधी पोड़े चयो, सिंध सारी दर्द ई आहे पिरी। दर्द जो ई देस मुंहिंजी सिंधड़ी, दर्द जो ई मुजस्मो ही जिंदड़ी। हू रिसालो शाह जो बस दर्द आ, दर्द ई हिन क़ौम जो हर फर्द आ। थी बिलावल सिंध घाणा ई ॾिठा, थी इनायत सिर अॾी ते हा कुठा। चेल सां कांबो ॿधी पोड़े चयो, छा पुछी तो दर्द पंहिंजे देस जो। चेल सां कांबो ॿधी पोड़े चयो, आज़ल खां सिंध सूफ़िन जो वतन। धोइजे ऐं धोपिजे कूफी हिते, धर्म बि सारा थिया सूफ़ी हिते। हिंदू ऐं बसि सिंधु ई हितड़े हुआ, सिंधु ऐं बसि हिंदू ई हितड़े हुया। मंदरनि ऐं गुरुद्वारनि में रहीम, मस्जिदुनि ऐं मजलिसुनि में राम हो। ईद होली ॾिण ॾियारी आम हो, सिंध में मोहब्बतुनि जो जाम हो। थियो विरांगो सिंध फाकूं थी पई, हिकिड़ी फाक हिंद जे आई हिसे। फाक बि नापाक जे आई हिसे, ऐं हरामी ॿार थियो तारीख़ जो। जंहिं खणी आ सिंध खे ताराज कयो। अरब ऐं अफ़गान जो पोटो पंजाब, सो त हाकिम ऐं असां आहियूं ग़ुलाम। चेल सां कांबो ॿधी पोड़े चयो, छा पुछी तो दर्द पंहिंजे देस जो। चेल सां कांबो ॿधी पोड़े चयो, अॻु ठटे जूं ई गलियूं ताराज थियूं, हाणे घर घर ई सॼो ताराज आ। अॻु बंबोरनि जा रुगो ॾीआ हुजा, हाणे धरती सॼी तारीख़ आ। अॻु रुगो हिकु शहर को नीलाम थियो, हाणे हर हिकु शहर तो नीलाम थिए। अॻु रुगो फाका कशी हिकु घर हुई, हाणे आ फाका कशी हर घर पुगी। अॻु रुगो बखर ऐं दीबल बुखियो, हाणे सारी सिंधु ई आहे बुखी। अॻु सिंधु ई रत सां ॻाढ़ो हुयो, हाणे थर भर रत सां ॻाढ़ो सॼो। अॻु सिंधु में रत जो पाणी त हो, हाणे वारी थी ओॾे दरियाह में। अॻु उतरियां लाड़ी लुटबो हुयो, हाणे सारी सिंध थी लुटबी रहे। अॻु दर्सगाहुनि जो ई थियो क़त्ल, हाणे तो तारीख़ जो ई क़त्ल थिए। अॻु हाल ई लुटबो हुयो, मगर हाणे माज़ी हाल थो लुटबो रहे। अॻु बखर ऐं दीबल जलियो, हाणे सारी सिंध थी जलंदी रहे। अॻु रुगो हिकु शहर को मकली बणियो, हाणे सारी सिंध आ मकली बणी। चेल सां कांबो ॿधी पोड़े चयो, छा पुछी तो दर्द मुंहिंजे देस जो। छा पुछी तो हाणे खुंबे खेस जो। जीए देश।